बाबा, इसे के माड़े करे थे, किन कर्मां की सजा मिलण लाग रही है? मैं तो आप जाणदी किसे का दिल भी कोन दुखांदी। ठीक है पंडित जी, अगर इनकी सेवा करे तभी मेरी मुराद पूरी होवे तो दिन रात सच्ची लगन ते इनकी सेवा करूंगी, पूजा करूंगी। ये सुनी हमने तेरी बकवास, या जित तै ल्याई है ना, उड़ै छोड़ के आ इसने। ना। तेरा भोग ए लगा। चुप हो जा ना तू। बेरा ना के। माँ, don't रे बाबू। खिंडाओगी भी। किरण। बाबा, इसे के माड़े करे थे, किन कर्मां की सजा मिलण लाग रही है? मैं तो आप जाणदी किसे का दिल भी कोन दुखांदी। इतने साल हो गए ब्याह ने, कोई माँ कहणिया कोनी, एक छोटा सा लाल गोद में कोनी। बेटी हो जा तो भी न्यू सबर तो हो जा भाई, हाँ, बांझ कोनी। दुनिया के ताने झूठ झूठ के खा के बाबा मर जाऊंगी बाबा। कर ली बाबा, ये कोनी। अंदर को रोण की आवाज। बर्दाश्त बाहर होगी। के बात बेटा? हाँ? पंडित जी। आजा बेटा, बैठ के बताओ। ये बता, मतलब, क्या धरो है, के बात होगी? पंडित जी, ब्याह ने हो गए 5 साल अर कोई बाळक कोनी। इसमें मेरा तो कोई खोट कोनी। मन्ने किसका के माड़ा कर दिया? इस घर के प्रति जितनी जिम्मेदारी सारी निभाण लाग रही हूँ, फिर भी मेरी सास, मेरी नणंद जीणा हराम कर रख्या है मेरा। उठदी के, बैठदी के, हर टाइम ताने मारे जाए। अक तू बांझ है, तेरे तो एक मकोड़ा तक भी कोनी होए। इसमें मैं की करूं अगर मेरे बाळक नहीं होंदे तो? पंडित जी, समझ में कोनी आ रही मैं की करूं। और तो और घणा दुख इस बात का हो रहा है, मन्ने सहारा किसका है? मेरे धणी का ही तो सहारा है। न्यू कहे दूसरा ब्याह करेंगे उनका, मैं कित जाऊंगी? बेटा, सब ठीक हो जाएगा, खाटू श्याम पर भरोसा रख। उनने तो के मेरा औलाद भी मिल जाएगी, लुगाई भी मिल जाएगी, पर मेरा क्या होगा? मन्ने तो फिर कुआं छोड़ टोणा पड़ेगा पंडित। ना बेटा, गलत नहीं सोचा करती। देख, सबका रुखाळी वो है, उस पर भरोसा रख तू। उस पर भरोसा है जदे आज लग जीऊं हूँ, नहीं कदे की फांसी खा लूं पंडित जी फिर। बेटा, तन्ने सब पर भरोसा करया है, एक बार मेरे कहण ते उस हारे का सहारे खाटू श्याम पर भरोसा करके देख। खाटू श्याम, ये कौन से देवता है? मन्ने तो नाम ही आज सुण्या है। ए बावळी, कौन सी दुनिया में रहेगी तू? खाटू श्याम कलयुग अवतारी है। कलयुग अवतारी? तो पंडित जी, उनकी सेवा अगर करूंगी तो मेरी गोद हरी हो जाएगी? हाँ, हो जाएगी, मनता मानिए। अच्छा, तो उनकी सेवा कुकर करया करें, मन्ने बेरा कोनी, बता दोगे आप? हाँ, बता दूंगा, चल तन्ने फोटो दूंगा बाबा साहब की। ठीक है पंडित जी। ले बेटा, ये खाटू श्याम जी, इनकी पूजा करो आप। इनकी? हाँ। इनकी पूजा विधि के है, किस तरह करया करें? बेटा, नहा धो के इनकी पूजा करो। यो भोग का भूखा नहीं है, एक गुलाब का फूल चढ़ा दियो, अंतरात्मा थोड़ी शांति भी मिलेगी तन्ने। ठीक है पंडित जी, अगर इनकी सेवा करे तभी मेरी मुराद पूरी होवे तो दिन रात सच्ची लगन ते इनकी सेवा करूंगी, पूजा करूंगी। बेटा, सारी मुराद तेरी पूरी हो जाएगी, ठीक है? डूबते ने तिनके का सहारा है तो। बस ये आंसू ना काढे, ठीक है? ठीक है। वो मान ले तेरे खुशी के दिन आ जाएंगे आगे सारे, ठीक है? ठीक है। माँ, देख ले के टाइम हो रहा है, तेरी बन्नो ईब गई थी के मंदिर का बहाना लेके गई, बेरा ना किससे मिल के आओगी। इसका तो रोज का काम हो गया, ले है उठा लिया थोबड़ा, चाल भाई मंदिर जाऊं सूं। कोई टाइम हुआ है मंदिर का? दोनों टाइम का वो थोड़ी है, कोई तो टाइम घड़ी देखणा ही कोन्या। कितनी ढीठ हो रही सै, बेशरम तै भी बेशरम होगी, कितनी समझा लियो। आज तो रोटी भी ना बना के गई, भूख लाग रही है मन्नै। तो तन्नै फेर कही ना, जाण लागी उस टाइम रोक देंदी, न्यू किते कोन जाणा, पहले रोटी पो दे। कही थी मन्नै, फिर वा सुणे किसे की ना, मैं एक बार मंदिर में जा आऊं, आके बनाऊंगी। अच्छा है, इतनी हिम्मत होगी के उसकी, जो सामी जवाब भी देण लाग गी। मन्नै लागै है उसके हाड मसाला मांगण लाग रहे हैं, कई दिन हो गए ना पड़ी कोन्या उसके। तन्नै ढील छोड़ राखी है, कदे की मारती उसके। ले, या आगी। आजा, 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 उरै नै आजा। के हो गया माँ? उनका तन्नै बेरा नहीं। तू थोबड़ा उठा के घर नै रोटी राटी किमे पोई कोन्या, सवेर पहला निकल गई, घर का काम कौन करेगा भाई? माँ, मैं ईब कर दूंगी। क्यों, इतनी देर हम तेरी बाट देखी जावां, भूख प्यास का म्हारे कोई वो कोन्या के? अरे यो के उठा के ल्याई सै? बाबा श्याम की मूर्ति है माँ। श्याम की मूर्ति? हाँ। ल्यो। पंडित जी नै न्यू कही है, हारे का सहारा है जो जड़े तै सारी जगह तै उम्मीद हार जे नी, यो सुणै है। अच्छा, तो तू सारा जगह तै हार गई? तो प्रीति, मन्नै सारे दवाई गोली ले ली, सारे देई दान धोक लिए, ये आखिरी उम्मीद बच रही है। माँ! हमने तेरी बकवास, या जित तै ल्याई है ना, उड़ै छोड़ के आ इसनै। ना, मैं इनकी पूजा करूंगी, व्रत करूंगी। पूजा देवी देवता की होया करै है, देखिए, इसका कोई हाथ ना, पाँव ना, न्यू ही बेरा कोन्या के उठा के ल्याई सै। जो भी है, मेरा तो भी यो ही है, यो ही पार करेगा, इस घर में वारिस मिल जाएगा माँ। अच्छा, तो ये मूर्ति वारिस देगी के इब? प्रीति, इतनी बड़ी बात ना कहवै, न्यू कह्या करें, लागे तो राख की लाग जा, नहीं लागे तो लाख की भी कोन लागे। के बेरा ये पूरी कर दे अपनी मुराद। ज्ञान देण लागी माँ, देख ले इब या। मेरी बात सुण, तेरे तै बता दी ना, जित तै ल्याई उड़ै धर के आ। अरे न्यू बता, न्यू कह है, यो ले आई तू, इससे तेरी गोदरी हो जाएगी, बालक हो जाएंगे। इतने बड़े बड़े जो डॉक्टर बैठे हैं, वे पागल सैं के? माँ, हारे का सहारा कह्या करें इननै। ए मेरे राम। पंडित जी नै कही, अगर सच्ची आत्मा तै सेवा करांगे तो। पंडित जी, पंडित जी लाग रही है, और छोड़ इसनै। कोन छोड़ूं। पंडित जी। छोड़, कोन छोड़ूं। छोड़ इसनै, माँ। मेरी बात सुण, तन्नै जो करणा है ना वो कर, म्हारे आगे इसका नाम नहीं ले देगी, हमनै टाइम पे काम पूरा चाहिए। आई समझ में तेरै? मर ले ते गाडण जोगी। ढीठ हो रही है। ए के बला सै या, के उठा के ल्याई है या? और तन्नै भी अंदर ले जाण दिया, न्यू कोन्या बाहर फेंकवा दे। मरण दे नै, जो करेगी वो भरेगी। देखिए फिर के बणै इसका गेली। न्यू ही हो जाए के पूजा पाठ। आंसू तो इसके रुकदे कोन्या। दे, दिमाग खराब करके छोड़ दिया। ले भाई, होगी शुरू। इसनै कोई काम नहीं उठ दिए। ले है, इस बहू के पाछे पड़ जा है। अरे बहू सारा काम करण लाग रही, लेकिन ब्याह चाहो के है यार, कोई काम नहीं इसनै। बेरा कोनी, ये भगवान भी रूस गया इस बहू तै, कद सुणेगा इसकी। क्यों अकेला बैठा बैठा बड़बड़ाण लाग रहा सै? ना, एक बात बता। हाँ। सवेरे पहले राम के नाम लिया करे, क्या कर दिया उसने? करण कमी छोड़ राखी है, तमनै बेरा नहीं है के करया उसनै? मन्नै सारा बेरा, मन्नै तेरा ही बेरा है। एक तो आवाज नीची करके बात करो, ठीक सै ना? म्हारी लुगाइयां की बात सै, उसमें बीच में पड़ण की जरूरत ना तमनै। न्यू बताओ, 5 साल हो गए उसके ब्याह नै, 5 साल। उसके बाद के में जो छोरे ब्याहे गए थे ना, वे बाप बण गए। अरे एक मेरा बेटा। एक बात बता, तू ले हरिया ये बात लेके बैठ जा है, इसमें क्या गलती है उसकी? अरे मालिक की मर्जी बिना कोनी होवे। रहण दे, मालिक की मर्जी। बांझ या सै तो मालिक के कर लेगा? हैं? बांझ बेल है, उसके कदे फूल लाग्या करे, वा ही बेल सै या। बोला बांझ सै, तन्नै के बेरा बांझ सै या? दाम बेरा सै, न्यू बता कौन सा स्याणा तपेड़े डॉक्टर जड़ै कहीं ना, रोहतक ताईं, जयपुर ताईं दवाई दुआ ल्याई, पर या एक भूड़ ताईं नहीं जाम सकदी। एक बात बता, तू अपना टाइम भूल गई? और तेरे 4 साल में होए थे। फिर हो गए थे ना 4 साल में, एक छोरा है, एक छोरी सै, के कमी है? हीरे वर्गी औलाद सै मेरी, इसके ब्याह नै 5 साल हो गए। फिर या कौन सी किताब में लिख दी, इसका कोनी होवे? अरे शांति राख, सारे काम हो जाएंगे। देख, माणस किसी बावली बात करण लाग रहा है, जिब दाऊं बेरा है सारी बात का, भी जो डॉक्टर नै जवाब दे राख्या है कि इसके बालक होंदे ही कोन्या, तो कर तै जाम देगी या? स्याणी, तू कौन सी दुनिया में रह है? डॉक्टर नै जवाब दिया है, लेकिन ऊपर मालिक बैठा है ना, उसने जवाब कोन दिया है? और वो चाहोगा, सब किमें हो जाएगा। रहण दे, मन्नै तो इब किसी चीज पे भरोसा ना रह रहा। मैं तो इब न्यू सोच रही हूँ, मेरे लिए मौसी की छोरी कोन्या के, वा एक छोरी बतावै थी, मेरे बेटे का दूसरा ब्याह करूंगी। स्याणी, यो काम ना करे, मेरा मन कोन मानदा। एक बात बता, अपने घर भी बेटी है, कल इस गेल न्यू बन जाएगी तो तेरे कैसा लगेगा? बस बहुत हो ली है, मेरी बेटी की तुलना अपनी इस बांझ बहू तै ना करे, बता दी है तन्नै। देख, अपनी लागी तो हिक में और की भीत में, ये भी सही बन बेटी। अरे मन्नै न्यू बता दे, तू बेटी का बाप सै कि उसका दुश्मन है जो अपनी औलाद के बारे में इसी बावली बात करण लाग रहा? बस स्याणा, बहुत हो लिया, बहुत बकवास सुन लिया है। अपने काम तै मतलब रख्या कर, खेत बाड़ी संभाल और रोटी खा टाइम पर खाट पे बैठ के, इसतै अलावा ज्यादा नहीं कुछ। बस, बोल के चली गई। अरे या नू कौन समझदी, जो म्हारी प्रीति है, न्यू म्हारी किरण है। लेकिन कहा करैं ना, भला कुत्ते की पूंछ टेढ़ी की टेढ़ी, इसने कितनी ए कह ले, इसे किमे कोनी लागदी। ओहो। सुणै है, एक गिलास पाणी ले आओ ना। ले आई। आ गया? आ गया, बैठ जा। नू क्यूकर उदास हो रही है? श्याणा, थमने तो बेरा ए है, घर में के कुछ चाल रहा है। के बात है? माँ नै आज फिर रोला कर लिया के? माँ रोज रोले करया करदी, उसका शायद इतना दुख कोनी होया करता जितना दुख आज हो रहा है। आज इसा के कह दिया माँ नै? आज की तो बात तो इसी है, अगर आपने बताऊंगी तो आपके भी हैरानी होगी, मेरे तो बर्दाश्त से बाहर हो रही है। के कह दिया श्याणी, फिर बता तो दे। थारा दूसरा ब्याह करने की कहे। पागल हो रही है के? माँ नै कह दी और तन्नै मान ली? के करूँ श्याणा, घर में चाल ए माँ की है, सुणनी पड़े अर माननी पड़े। अर श्याणा, एक बात कहूँ, एक लुगाई नै ना सासरे में चाहे किसे का साथ ना मिलो, किसे का सहारा ना मिलो, अगर धणी साथ है ना तो बस सारी मुसीबतां तै एकली लड़न की हिम्मत रखे। थम मेरा साथ ना छोड़ दियो। किसी बात कर रही है? तेरा साथ, माँ नै कहण दे जो कहवै है, तेरा साथ सात जन्मां तक कोनी छोड़ूं मैं तेरा। अर देख्या जा नै तो माँ के ये ताने नै तौले बंद हो जाएंगे। मैं ना मंदिर गई थी और मन्नै पंडित जी मिले थे एक दिन, उन्होंने मेरे तै बाबा श्याम की मूर्ति दी है। न्यू कही है, अक इनकी सेवा करिए सच्ची आत्मा तै, ये कलयुग के अवतारी है, ये सबकी सुणे है, जो हर जगह तै हार जाए ना, इसकी ये सुणे है, अपनी भी सुनेंगे श्याणा। ठीक कहे श्याणी, मन में श्रद्धा होनी चाहिए, सारे काम ठीक होंगे। पर नू बता, आज बणा के खाणा में? सब्जी तो बणा रखी है, आलूआं की बणाई है, रोटी बणा ल्या दूंगी। थोड़ी ल्या पर, भूख लाग रही है, देख तड़के का। माँ। चल पड़े बेटा? हाँ, चलां। उसने निकम्मी ने टिफिन टापन दिया सै के नू ही टोर दिया? दे दिया माँ, सारी हाण गरम ना रहा कर। उस किरण ने क्यों मारया कर उसके ताने बार बार में, क्यों परेशान करया कर माँ? और के, उसकी आरती उतार ल्यूं, बता नै। माँ, तन्नै बेरा ए सै, काल नै तू कह मेरा दूसरा ब्याह करवाओ, जब काल नै उसके भी बालक नहीं होए, तो मैं किस जाऊंगा? तीसरा करवा देगी फिर। एक तो ना इस जुबान तै सुथरी सुथरी बात काढ्या कर, वा होवेगी तो उसके भी। क्यों भाई, दुनिया में के सारी जो भी लुगाई बण रही है, छोरी सै, सारी बांझ सै के? या बांझ है तो। माँ, हो जाएगा बालक, चिंता ना कर। क्यां तै चिंता ना करूं? तन्नै चिंता ना होगी, मन्नै सै। आई समझ में? मेरे भी तो कुछ सपने हैं, कुछ अरमान है कि अपने पोते पोती नू हाथ में खिलाऊं, गोद में खिलाऊं उनने। बस तन्नै तो उसकी सुण ली अर मेरे पे कह दी, इब उसकी बोली बोलण लग गया के तू? माँ, के बताऊं, ये तो देख टाइम हो गया, मैं ऑफिस में लेट हूँ, शाम में बतलावांगे। बाकी उसने परेशान ना करया कर माँ, पहले परेशान बहुत रहा है। अपना काम तै मतलब रख्या कर, घर की चिंता कर लेण की जरूरत ना सै तन्नै। जो करूँ ना ठीक करूँ, किमे गलत ना करती। जा। ठीक सै। धर ले साइड साइड पैर, लेट होण लाग रहे हाँ। तेनू भाई। कर ली गाड़ी साफ? गाड़ी तो कर ली, के बात, तेरा चेहरा उखड़ा उखड़ा कुकर हो रहा आज नू? उखड़ा उखड़ा टीनू भाई, के बताऊं, तेरी भाभी का तो बालक नहीं होता। हाँ। पर घर के जीण नहीं दे रहे भाई। क्यों, क्या हो गया ऐसा? 5 साल हो गए। हाँ। कहण लाग रहे हैं, दूसरा ब्याह करांगे। कौन, घर के कहे? अरे, कौन सी दुनिया में जीण लाग रहे? दूसरा ब्याह तो क्यों हो जाएगा भाई? वो बात समझ में तो नहीं आ रही, ये बता। तो एक काम कर ले, दूसरा ब्याह भी क्यों करवावे? अपने इतने अनाथ आश्रम सैं, और तो बालक गोद ले लो। या बात ठीक है। उस बालक ने माँ बाप मिल जाएंगे और तो हमने बालक मिल जाएगा भाई। ये बात तो दिमाग में आई नहीं। करांगे सलाह ले। सलाह के करनी होती भाई, ताई तो बात कर ले, समझा ताई ने। शाम ने करांगे टीम। समझानी पड़ेगी ताई को, दुख में बड़ेगी कि नहीं। बेरा कोनी, नू डिप्रेशन में रहेगा तो भाई के ऑफिस वाला काम के बनेगा तेरे पे? घर की समस्या है, कोनी समझ में आ रही भाई, ऑफिस का के काम बना रहा है। मैं सोचूं तो था कई दिन तै, मैं भाई बेरा कोनी हारदीप बाल बूल नू रखण लागा, जणू बेरा कोनी। के करंट करंट लगवा रहा है। अरे, यो तो ट्रांसफार्मर पे फ्यूज लाऊंगा, जब तो कह दिया था ऊपर तो भाई। अच्छा। या तो बड़ा गया यार। चल, चल ना, नहीं। चल भाई, ऑफिस का ऑफिस में करंट है ना, फिर बॉस भी मारेगा। हाँ, ना, चल। फिर ये मूछ भी खड़ी हो जाएगी न्यू सीधी। ना, मूछ सीधी तो कम कर डाल देते ले। चल, चलांगे फिर। ठीक है, आजा बैठ। ले, रोटी खा लूं, वा तो पूछे कोन्या। प्रीति। के है? तू रोटी खा ले, कम तै कम पूछ तो लेवे रे। तो रोटी खाण तै पहले पूछूंगी के तेरे तै? मन्ने भोग कोन लगाया है इब्बे। कौन सा मतलब होया तेरा भोग आला? ये मैं बाबा श्याम की पूजा करूँ ना, पहले हर चीज का भोग उनके आगे लगाऊं हूँ। अच्छा, उस मूर्ति आगे भोग लगाओगी अर हम भूखे बैठे रहां? के चाहे तू? मैं तो किमे कोन चाहती, मन्ने तो सिर्फ इतना ही कहा है कि मैं एक बार भोग लगा दूं, उसके बाद खा लिए। तेरे भोग कोनी खत्म होवे अर रोटी खा लेण दे, भूखा मारना चाहे है। ये तो जरा इतनी देर होगी, और 10 मिनट में और क्या हुआ है? कुछ भी ना होता, पर मैं रोटी इब्बे खाऊंगी, मन्ने भूख लाग रही है। खा लिए, मैं नाटदी कोनी, बस 5 मिनट लगेगी, मैं एक बार भोग लगा आऊं हूँ बाबा के, उसके बाद मैं खुद घाल के ल्याके दे दूंगी। जब तू ये घाल के देंदी ना, तो मैं भूखी ना बैठी रहती। प्रीति, हर चीज में रोला करना मैं नहीं जरूरी। थाली दे दे। देख, मेरी बात सुन, मेरी बात सुन, मैं एक बार भोग लगा आऊं। प्रीति। क्या है बाबू? हाल में जाके देख, बाहर की आवाज जाण लग रही है। फिर जाण दे, जाण वाले काम कर रखे तेरी बहू ने। बेटा, तेरा बाप लागूं हूँ, नीचे आवाज कर ले। अच्छा, मैं नीचे जबान कर लूं, इसने ना कहिए। तो इसने क्या कहूँ? तेरी आवाज जाण लग रही बाहर ने। रोटी या खोसे है ना कि मैं। अरे बेटी, क्या तो रोटी खा लेने दे। बाबू, मन्ने भोग कोन लगाया है, इतना ही कही है, बस एक बार भोग लगा दूं, फिर खा लिए। ये तो फिर क्या बात होगी, ले जाएगी 5 मिनट में। अच्छा, मैं भूखी बैठी रहूं? बेटी, एक बात बताऊं, तेरी माँ पैड़ी चाल रही है ना, वही तू चाल पड़ी। चालूंगी उसकी पैड़ी, उसने मेरे ते जाम राख्या है, कोई गलत शिक्षा ना देती वा मेरे ते। बेटी, वा गलत ना सिखावे ना, तो वा अच्छी कौन सिखांदी? Our new बता, क्या कसूर इस बेचारी का? कसूर म्हारा है, इसका कोनी, जो इस घर में पैदा हो गए। रिद्धि, उसकी पार पड़गी, तन्ने अगले घर जाना है। बुलाऊं के मेरी माँ ने इब्बे, के चुप होवे है? रोटी दे दे। प्रीति, भोग लगा लेण दे। तेरा भोग ही लगा। बेटी, कोई बात नहीं, तू एक काम कर, दो रोटी और सेक ले, और फिर भोग लगा दिए। Our new बता, के कहूँ इन्ने? ठीक सै बाबू। देख ले, उस आड़ में या छोरी भी बेड़ा चला दी। उसकी पार पड़गी, लेकिन इसकी नहीं पड़ेगी। बाबा, ये तो घणे दिन हो गए, मेरे व्रत करण में कोई कमी रह गई के? मेरी पूजा पाठ में कोई कमी रह गई के? किरण! बाबा, कोनी सुनी जांदी दुनिया की, कर दे मेहरबानी, तू ही नहीं सुनेगा। ए रामण, कित सै, घूंट चा की बना दे। बाबा, एक तो बस तेरा ही सहारा है। मेरा ना कड़ै मर रही सै सारे। बेरा था मन्ने, आड़ै ही पावेगी और किते ही नहीं। मन्ने नू बता, आगे नै ले, नै गड़ ले, नू नै गड़ ले, नू नै गड़ ले। हैं? क्या रुक्के मार लिए तेरे ताई? कानां में किमे रुई ठूस राखी सै के तन्ने? ले इस मूर्ति आगे आके खड़ी हो जा है। खाण ने देण दे के नहीं हो। माँ, बाबा की पूजा ही तो करूँ, इन आगे नहीं रोऊंगी तो और किसके आगे रोऊंगी, और कौन सुने है मेरी? अरे, तन्ने नू कहण लाग रही हूँ, चली जा इस घर तै, पेंडा छोड़ दे म्हारा, कोई सुणनिया कोनी तेरा। अरे तेरे मगरमच्छ आले आंसुआं का मेरे पर तो किमे असर होंदा कोन्या। माँ, ये चली जाऊं? कुआ जोहड़ घणे ही सै, मर जा, पर म्हारा पेंडा छोड़। मेरे छोरे ने किते और ब्याह के ल्याऊंगी, कम से कम उसके बालक चिलक तो होंगे। माँ, मेरा के होगा ये? और तो मैं नू कहण लाग रही हूँ, मर जा ना। अरे मैं घट्टी में गूंठा दे दूँ तेरे, नू ना मरदी तो तू, हैं? बोल बताओ ना। दे दी कोई घट्टी में गूंठा। बेशरम लुगाई, इतनी ढीठ हो रही है, नहीं, इतनी ढीठ हो रही है, तो बस किमे भी कह दियो, किमे असर ना होंदा। पर तेरे तो नू हो रही है ना, कुत्ते की दाईं भौंक के रह जाएगी। पर तू मन्ने जाणदी कोनी, असली रूप मेरा देख्या ना है, जिंदी ने धरती में गाड़ दूंगी तन्ने मैं। माँ, इतनी कड़वी तो ना बोलो। तो के करूं? मन्ने के खोट कर दिया, मन्ने तो बता दे। मैं सारा घर का काम करन लाग। मन्ने काम की जरूरत कोन्या। एक पोता या पोती दे दे मन्ने, यो काम तो मैं खुद कर लूंगी राजी राजी। आई समझ में तेरे? मन्ने मेरा पोता पोती चाहिए, दे दे ल्या। माँ, जे मेरा हाथ में होंदी नी तो 5 साल कोन लिकड़े रे। तेरा हाथ में कोन्या ना, जिब्बे तो कहूँ हूँ, इस घर तै चली जा चुपचाप, नहीं तो जान तै मार दूंगी। मेरे बेटे का दूसरा ब्याह करके ल्याऊं। तेरे मनहूस का के करूं मैं? माँ, कोख खोलणी भगवान का हाथ हो है। कोख भी उसकी खुलै है जिसमें कोई कमी ना हो। तेरे में कमी है, तू बांझ सै बांझ, समझी? अर यो सच है, सच्चाई है या कि तू कदे माँ नहीं बन सकती। इस सच्चाई ने जितनी जल्दी अपना लेगी ना, उतना ही तेरे खातर फायदा है। ये मगरमच्छ वाले आंसू तो बहाणे बंद कर, मरया कोनी कोई, सारे जीवे हैं। अर देख, रिश्ता की बात कर राखी है मन्नै, गिणे दिनां में मेरे छोरे ने दूसरे ब्याह के ल्याऊंगी अर तू खड़ी खड़ी देखेगी। माँ, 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 माँ। बाबा, इब तो कोई चमत्कार कर दे, कर दे बाबा। हाँ, क्यां तै घर ने रोक लिया आज? अरे रोक के लिया, मैं तो बताना भूल गई थी। वो छोरी आले आण लाग रहे थे ना देखण खातर, तेरा ब्याह करूंगी। छोरी आले? हाँ। क्या कहने लग रही है? सही कहवै है, गलत थोड़ी कह मेरी माँ। प्रीति, तू बालक सै, बालक बन के रह। और तू बता, कौन आवे है? कौन के आवे है? मन्नै बताई तो थी, मेरी वो मौसी वाली छोरी जो ब्याह राखी है, उसके रिश्तेदारी में है, वे देखण आवे हैं आज। रानी, देख, जिब तै अपना ब्याह होया है, मैं दबदा आया हूँ, जो कही है वो मानदा आया हूँ, लेकिन ये जुल्म ना पाड़े। अरे घर ना बहू रही रे। फिर इसका के करूं बांझ बोजड़े का? बहू रही, बहू रही, खाली बहू तै काम ना चाले, घर में बालक भी चाहिए। माँ। माँ, किसने समझाण लाग रही है? इनके कोन्या समझ में आवे। आ रही है। न्यू जुल्म ना करा। तेरे तै के कही है मन्नै, जितना जो काम मैं करूँ ना, उसका मैं बस हाँ में हाँ रख। तेरी भलाई खातर कहण लाग रही हूँ कि मैं गलत ना कहती। चल एक बात तो बता, तन्नै बुला तो लिए, उन्हां आगे बताई है, पहले ब्याह रखा है यो? बड़े रे सो, या बात क्यां तै बतानी है उनके आगे? अब तो माँ, मेरी बात तो सुन लो आप। सुन रखी है, तू चुपचाप खड़ी रह, बोले ना घणी। हाँ, तम बताओ, क्यूकर बेरा लागेगा? अर मन्नै बेरा तम नू ही कहना चाहो, इसकी पूछेंगे, कह दूंगी मेरे तै काम कोनी बनता, घर ने नौकरानी राख राखी सै। माँ, ऐसा कुछ करने की जरूरत नहीं, पर मेरी सुन तो। खागी के जूतां की, के नू ही मान जाएगी, लाग रही पापा करने। स्याणी, ब्याह के टाइम तो छोरी का है, इसका करे। मैं तो को ब्याह कराऊं नहीं बे। डट जाओ तम, डट जाओ, के करना है के नहीं, आज तक मैं करदी आण लाग रही हूँ ना, सारा घर संभाल राख्या है, बंधी बुहारी की ढाल बांध राख्या है, फिर भी तमने सब्र ना आती। माँ, एक बार मेरी मन्नै सुन राखी है तेरी, क्यों सुन लियो, के सुनूं? तन्नै वही डोंडरे करने हैं, रोई रोने पीटने, और किमे बात सै कोन्या। डांट ले इसने, के चुपचाप खड़ी रह जाएगी? माँ, एक बार सुन तो ले इसकी के कहवै है। के सुन लियो इसकी? इसने वही रोने पीटने गाने हैं जो मन्नै बेरा है, मैं ना सुनूं इसकी अब। माँ, एक बार सुन तो लो, मैं कहना के चाहूँ। चुप हो जा ना तू। बेरा ना के। माँ, डोंडरे खिंडाओगी बिया। किरण, क्या हो गया बहू का? के आग लाग गई इसके? अरे दीपे, ये देख ले बहू ने। क्या देख रही हूँ? या नू सोचा इस छोरे का ब्याह ना हो जाए दूसरे, अपनी जगह बनाने लग रही है। बेटा खड़ी हो, इनके सामने कोनी आवे, माँ बेटी के दोनों के। क्या समझा? अब ना रही है ना। करके दिखावे है। ले जाओ इसे डॉक्टर धोरै। स्याणी है तो ये चुप हो जाए बे। और ये एक तो नीचे दिखा बात करे कि माँ अच्छा करती हो ना जी, बीच में भांजी मारनी। अरे दीप, बेटा, एक बार उन्हें लिया डॉक्टर ने। डॉक्टर के चालना है बाबू, दिखा के ल्याणे, एक बार चेक करवा ले इसने। गाड़ी लिया। गाड़ी ले आऊं बाबू। बैठो। बिठा एक बार। ले बेटा। ठीक से दो। पानी पी। अरे किम्मे गोली ना लागती इसका। तू चुप हो जा। ले बेटा, पानी पी ले। माँ, सुन भी लिया कर। के सुन लियो जी, मन्नै बेरा है, खिंडा दिए ना डोंडरे। माँ, डॉक्टर के जाने की जरूरत कोनी। तू एक तो हाथ ना लाओ मेरे। मैं नू कहना चाहूँ हूँ, तुम दादी बनने वाली हो। दादी बनने वाली सूं? या नाटक करे है, झूठ बोले है, जानी भाई का ब्याह ना हो जा दोबारा। हाँ। बाबू हाथ ना लगाओ एक तो। मैं यही बताना आई थी, तमने बोलण तो कोनी दी। खड़ी हो। ये मेरे श्री खाटू मेरे। मन्नू बता, जो कुछ भी तू कह है, वो सच है के? सच है माँ। खा मेरी कसम। आपकी कसम। तू माँ बनने वाली, मैं दादी। माँ, तू भी इसकी बात में आगी के? डट जा। चल, ठीक सै, नू बता, जिस बाबे की तू सेवा करे है, श्याम बाबे की, उसकी कसम खा के कह, कि तू झूठ ना बोलती। यो ब्याह टलवाण खातर ये नाटक तो ना कर रही, सच में माँ बनने वाली है ना? माँ, पहली बात तो या कि मन्ने थारी झूठी कसम कोनी खाई, अर फिर भी जे थारा यकीन होगा कि मैं बाबा श्याम की कसम खाऊं, तो मन्ने मेरे हारे के सहारे श्याम सांवरिया की कसम, झूठ कोनी बोलदी माँ, तम दादी बनने वाली हो। प्रीति। देख, मैं मानू हूँ कि किसी की भी कसम झूठी खा सका है, पर अपने उस बाबे की नहीं। हे मेरे श्याम जी, अगर आज आप नहीं आते ना, तो मेरे घर में अनहोनी हो जाती। सही। बहुत बहुत धन्यवाद आपका। सही कहन लाग रहे हो स्याणा। इसने उस बाबा श्याम की सेवा करी अर उसका फल इसने मिला है। अर मैं इस तै बेरा ना के के सुणांदी रही, इतने ताने मारे हैं, किते ना किते कसूरवार मैं भी सूं। कोई बात नहीं माँ, तू भी तो पोता पोती खातर करे थी, तेरा के खोट है, गलत कोनी। तन्ने भी नुए सोचा कर कि कुकरे वंश बेल चाल जा। बेटा देख, तू तो इतना कुछ सोचण लाग रही है, इतने बड़े बड़े कान के मंत्र है सेती, फिर भी तू नू कह माँ आपने सही करया। अरे किस माटी की बन रही है तू, जो इतना कुछ होने के बावजूद भी। माँ, कहन खातर माँ कोनी कहंदी, धर्म की माँ, धर्म के बाप मान राखे हो, कह दिया तो के बात होगी? भाभी, मेरे ते भी माफ कर दिए, मन्ने भी बेरा कोनी तेरे ते के के सुना दिया। तेरी तो प्रीति मन्ने कदे बुरा मान्या ही कोनी किसे भी बात का, नादानी समझ के माफ करदी रही। बेटी, आज एक काम करांगे, अगली ग्यारस पर सारा परिवार खाटू श्याम चालांगे। ठीक है बाबू। कोई जरूरी ना है कि ग्यारस पे ही जाना है, बाबा का जब हुक्म हुआ ना उसे टाइम जाना चाहिए। अरे इतनी बड़ी खुशी दी है बाबा ने, इतना बड़ा चमत्कार करया है, जब डॉक्टर ने नू कह दी कि ये कदे माँ नहीं बन सकती, देख लो। तो मैं तो नू कहूँ, नू कर, गाड़ी वाला ते बात कर ले और बुला ले, अपना कर लो तैयारी, इबे चालांगे। बोलो हारे के सहारे की जय।